राजू, खाले काजू। काई का भजन? चाल मारोळी, काई खरो छे तारो। बोले, ई कुडी छ, हाई नाशवंत छ। हाई कुडी आत्मान उपदेश करीच आत्मा। अरे पतिदेव, तार मार जलमेर जोड छ रे। तुझ छोडगो, मारो वाली कोण छ, वाली? मन संभाळेवाळो कुण छ? तू छी तो मारे शोभा छ, शोभा। जो दृष्टी दिसे तो नासे, तो नासे। हाई 3.5 हाते कुडी छ, हाई नाशवंत छ। नाशिवंत। नाशवंत। Hello, hello. भजन काई कच, नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य खातो काळ सावधान। जो डोळा दिसे हाऊ नासच बापू। वा। कोणी का? पिसा? पिसा? हा। पिसा डोळाती दिकावत। हा म्हणे। शेवटे ताणी रच का? रेनी बाबू। आवच काई सोबत? सोबत बी आईनी। मुकेश अंबानी चले गो। हा। अनिल अंबानी चले गए। चले गए, चले गए लोग। कई करोड़पति चले गए। मोठी बात कराया जगत में हाथ पसारे जाएगा। हा। जो उपदेश करेस कुडी आत्मान, अरे आत्मा, तू छोडन जो मत रे, मारो वाली कोण छ वाली? हारे पान छ पिळे होवाच, आणि पिळे होता एक दन गळे वाच, गळे। तू जीवन छ, एक दन मनक्यान छोडन जायवाळो छ, काळ जरूर खायवाळो छ, खाये। वाळो छ। राजू, भजन काई कछ? हाई देह मळो अनमोल, दिये धोल तराजूम तोल, तराजूम तोल। तराजू मापेरो सोनो तरे ताप मोजेरो मालूम छेनी? हा। मोज काटा। वर पर जर हे गो, आंगेर गिरायक सामू ढळको आगो, गिरायक खिसे जाव। वा। खिसे जाव कोनी बापू? हा। अन थोडाशी एवढी हे जा दे। हा। हा, धोतराम रुपा जाधव जाऊन 51 रुपया, उडू सातोसात। करन बोलो महाराज। लातूरे मळे काई? हा, मळेनी भाऊ। मुंबईन मळे काई? हा, दकाने कती मळेनी, कती। चार प्रांते फरो बापू। हा। हाई मळेवाळ चीज काव? मळेवाळ छे। हा, सोनो हीरा मोती फेल छे येरे मुला। वा वा। किंमत हेवाळा छे। हेवाळ छे। मोल मळेवाळो छेनी, मळेवाळो छे। चार खाणी छ। चारच खाणी, उद्भिज खाणी, 14च खाणी, अंडज खाणी। वा, वा, वा। चार खाणी फरताई शेवटी मानव जन्मे, शेवटी दुर्बर लभच। हा। शेवटी प्राप्त मळोच। हा। शेवटी जन्मच, शेवटी जन्म। वासनेचे संगे जन्म घेणे झाले। वा। वासनेचे संगे जन्म घेणे लागे। वा, वा। तेच झाले। पशु परिणाम। हा, पशु प्राणी जन्मच। वा। राजू, पशुन कळच, प्राणीन कळच। कळच रे, फक्त थोडा वळेनी रे म्हणून। फक्त वळेनी। पण ई मनक्या जन्मच भेळा। हा। जना मनक्या नाई काई वागजाया। हा नी। जना कळिय, जना कळिय। नाहीतर मनक्या कडे जन्मेला छा। अन्न भक्षे तो मानवा, हाड चुके तो श्वान है, मांस भक्षे जो नीच है सदा नरका समान। मांस भक्षे जो नीच है सदा नरका समान, संत के प्रमाण छे म। अन्न भक्षे जो मानवा, हाड चुके तो श्वान है, मांस भक्षे जो नीच है सदा नरका समान, नरका। अरे मनक्या कडे जन्मे नाय, मनक्या नाई वागा, नाहीतर मनक्या नाई जन्मे नाय माऊली। हा। कतरे राणी वागे तो भलो कोनी हो रे। हा। हमार औलाद जे जन्मेन आयेवाळी छ, हा? आज काळेर गरज छ। मारी याडियो, म तमार सम बोलेवाळो छु। याडी तम छो जन्म देवाळी। हा। जन्म देवाळी याडी तम छो, माता तम छो, आदि शक्ती भवानी तम छो। तम छो। बाल बच्चा संस्कार औलादे जन्मे कुल आयर संस्कार कुल आयर तमार हातेम छ याडी। हाव नी। हो, बापूर हातेम काई छे, वावरे परबाती 6 वाजता जावच, सांजे 7 वाजता घर आवच। आवच। शाळेम लगान वाट लगार हेणो। हाव। बाल बच्चाला शिकार हेणो धडो तो याडीर हातेम, याडीरे हाते। कल भजन कथा। अन गोर माली भी काम काम छेनी कती रे, वाया जा रे बोले बोले तीरा। माली भी काम काम छेनी कती रे, वाया जा रे बोले बोले तीरा। ए गोरमाटी भी काम काम छेनी कती रे, वाया जा रे बोले बोले तीरा। गोविंदराव जाधव 101 रुपया होते। ए सेवालाल बापू देख जाणो उपकार। अरे! भटक रे ते गोर दे लाए वाटे पाराय। बोल, बोल, बोल। वो कामे धोबी कामे छेनी कती रे, वाया जा रे बोले बोले तीरा। गोरमाटी भी काम काम छेनी कती रे, वाया जा रे बोले बोले तीरा। ओ हो। गोरमाटी भी काम काम छेनी कती रे, वाया जा रे बोले बोले। हा। राजू, मार याडी, आपणी याडी कत PhD कर मेली हणू बेन। PhD कर मेली बाबू। वो माईके वाला काई बोले? छ जको ठीक छ मारा। हा? हा। तो मारी याडियो तमारो कोर्स कते मेलो छ बेन? मन को। कोर्स कते मेलो छ? कोर्स कते मेलो? एकदाच लावलो बघा। हॅलो, हॅलो, ए बाबा, झोप। गोरमाटी भी काम काम छेनी कती रे। वाया कोर्स है बो मारी याडीरो। केर सारू लढी है। हा। हा? हा। राजू, हा। गाळी आवच तोन? हा? गाळी। गाई? गाळी। गाळी गाई। हा। गाळी ओवडी साली ओवडी मारी याडी ओवडी सामू। आत मारी याडी छे गाळी देवाळी। हा, छे। पण आतरा खरोच साठान जायवाळा जर हा। खोर्या टिकाऊ जर पडो हेणो। हा। वो याडीन बरोबर बाई। हा। आणि वोजी लावत जो लाव भडाऊ। हा। आणि शेरी आता चढी कडी हे जावत। हा। ए बाईयो। हा। को रात भला गाळी देरो छे, छे जब मुले माता गाळी देरो छे, कोई लाई हतो ती जोडी। लायवाळ ईज। खर बात महाराज नी। हा। कोर्स हेमलोच। कोर्स हेमलोच। हा। दांडो काढून फेकी आरो, निस्ता कदाळीन खोड लियारो। दांडो लान फेक देरो। अन खोरिया जको भोत गाम घरेरो, भोत गाम। अना गोरमाटी भी काम काम छेनी कती रे, वाया जा रे बोले बोले तीरा। गोरमाटी भी काम काम छेनी कती रे, वाया जा रे बोले बोले तीरा। ए, साटा तोडे बिटी भोरे कमाई रे ला। ती 2.5 लाख उचल वेगीच माऊली। उचल वेगीच। कारखाने उचल महाराज। 3-3 लाख रुपया उचल लेरेच। वतराई पुरे कोनी। आणि दवाळी ताणी खरच नाकरेच। आणि मुकदमे आणि जायेर टाइमेन केरे मुकादम 10,000 देऊन आज लागा लुळू मिरची आन। भागरो कोनी वर साई। ये 3 लाख कत गे? कांगेर 3 लाख कत गे? काळ क्यारी बाकन एक एंडोसल्फान एम बरबाद वेरे भाऊ। एक एंडोसल्फान आणि काळा कॅरी बॅग एम। हा। मारो समाज जारो छ रे। जारोच भाई। हा? हा। बोलेन कमी छे रे। कमी छे। गोरमाटी अवलाद छा मार बाप दादा। हा। गोरा बादल, राजा रतन सिंग, जयराम वरत्या, भगवान दास वरत्या। हा। गोदू नायक, गोदू नायकेरो बेटा जको लाखा बंजारा। लाखा बंजारा। असे वीर वेगे। वेगे, वेगे। हानू एंडोसल्फान पीदे कोनी। हा। वो आपणेन येंडेनी वागे कोनी। वागे कोनी। अरे ठोकरन मारन पाणी कळावाला गोरमाटी छ रे। हा। हम आचो मग जन्मेन आये छा। हा। गोर समाज जन्मेन आये छा। हा। गोरून आपण वाग जावा, वाग। तो समाज वेसनेम जारो, वेसनेम। रा बाबू हरा दारो रे, रो दारो दार मोगी। हॅलो। आवाज सोड मित्रा। Hello, hello, hello. हो। वीरा लेना जोनी रे सण तेवार, वीरा भेन सुमतारे रे, वीरा सण तेवार। वीरा, बोल भेन छ रे, जेन भाई छेई, वो बाईल विचारलो, भाईरी किंमत काई छ? काई छ? जेन भेन छेई, वो भियान जान विचारो, किंमत काई छ? हमारे विठ्ठल महाराज के, हमारे विठ्ठल महाराज के। केलागो। मनक्यार किंमत कना होच? कना होच? जायेर बादेम कळच। दूध जलता है पानी जलने के बाद, हाँ। आदमी की याद आती है मर जाने के बाद। कोनी का? हाव। बापू चलेगो रे। बापू आज आठवण छ, आठवण। अरे। आठवण आवच, आठवण। अरे। भरी सभा मा हुबी रे, नंगावी रे। वा, वा, वा। भरी सभा मा हुबी रे। भरी सभा मा हुबी रे, नांदवी रे। वा, वा। वा, वा। भरी सभाम उभी रे ज्ञानी वीरेणा। ज्ञानी वीरेणा। मारी साडी खेच रे दुशासनेना। हा। मारी याडियो। हा। जेन द्रुपदा कच। द्रुपदा। जेन द्रुपदा कच। कच। कृष्ण भगवाने सादी आंगळी कटाई ती। कटाई ती बाबो। आंगळी कटाई जना। हा। 10,000 भेन किंमत दिटी कोनी। हा। 15,000, 20,000 साडी दिटी कोनी। दिटी कोनी। भाईर आंगळी परे लोई टपक टपक लोई रडरो। हा। नऊ साडीर कोर फाडी। फाड नाकी बाबू। अन भाईर आंगळी बांधी। आंगळी बांधी वो। आंगळी बांधी। हावनी। भाईर आंगळी जे लोई रडरो तो। हाव। हाव लोई बंद करेवाळा द्रुपदा भेन, द्रुपदा। भेन। याडियो, तम हानू बांधे हो काय? 15,000 साडी लान फाडन। फाडच हो, फाडच। बांधच। बांधच महाराज। याडी मारी याडी खूब आचो छ। हा। हानूच रो बेन भाईरो मोटो जिवाळा छ। आणि ओर अतरा प्रेम छेनी, प्रेम। राजू। हा। विषयन पलटी। हा। विषयन सुरुवात। वा। वेळेर बंधन। वेळेर बंधन। टाइम कमी। येळ जास्त। हा। या वाणी या, जाऊ रे।